पिण्डवासिन्यै स्वाहा ओम सर्वदेवताभ्यः सर्वभौमपूर्णाय स्वाहा पञ्चपाण्डवाय स्वाहा भीमसेनाय स्वाहा ओम अहं पितृभ्यः स्वाहा ओम वैतरणाय स्वाहा ओम पाताले गणपति गणपति पाताले स्वाहा फिर आधारे संजय आधारे संजय सर्वदेवताभ्यः स्वाहा आधारे भजन कीर्तन ठाउँ ठाउँमा माता तिम्रै नाममा भजन कीर्तन ठाउँ ठाउँमा अत्यादिपूर्वक अत्यादिपूर्वक संकल्प सिद्धिरस्तु सिद्धिरस्तु अध्ययः काश्यपं एकादश नामाकरणनिमित्तकः दण्डाकर्मणादि कर्म परिगुणार्थात्मेन नागनायकी पढ़ान्ति जय ठाउँ ठाउँमा हे ठाउँ ठाउँमा अंतरिक्ष करागोरा टांगी निश्चय महाबला भूत प्रेत लागो भागो सब केही पनि नलाग्छ यहाँ त देखाउनु त यसो मुख यसलाई हामी फोटो खिचाउनु यहाँ फेसबुकमा राख्छु